श्रीश्यामला सहस्रनामस्तोत्रम् सर्वशृङ्गारसौभाढ्यां तुङ्गपीनपयोधरां गङ्गाधरप्रियां देवीं मातङ्गीं नौमि सन्ततम् श्रीमद्वैकुण्ठनिलयं श्रीपतिं सिद्धसेवितं कदाचित् स्वप्रियं लक्ष्मीनारायणमप्रच्छत लक्ष्मीरुवाच किं जप्यं परमं नृणां भोगमोक्षफलप्रदं सर्ववस्यकरं चैव सर्वैश्वर्यप्रदायकं सर्वरक्षाकरं चैव सर्वत्र विजयप्रदं ब्रह्मज्ञानप्रदं पुंसां तन्मे ब्रूहि जनार्दन। भगवान् उवाच नामसारस्तवं पुण्यं पठे नित्यं प्रयत्नतः तेन प्रीता श्यामलाम्बा त्वद्वशं कुरुते जगत्। तन्त्रेषु ललितादीनां शक्तीनां नामकोशतः सारमुद्धृत्य रचितो नामसारस्तवो ह्ययं नामसारस्तवं मह्यं दत्तवान् परमेश्वरः तव नामसहस्रं तत्तु श्यामलाया वदाम्यहम्। अस्य श्रीश्यामला परमेश्वरी नामसहस्रस्तोत्रमाला मन्त्रस्य सदाशिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीराजराजेश्वरी श्यामला परमेश्वरी देवता चतुर्विधपुरुषार्थसिद्ध्यर्थे नामपारायणे विनियोगः। ध्यानं ध्यायेऽहं रत्नपीठे सुखकलपठितं शृण्वतीं श्यामगात्रीं न्यस्तैकाङ्घ्रीं सरोजे शशिशकलधरां वल्लकीं वादयन्तीं कल्हाराबद्धमौलीं नियमितलसच्चूलिकां रक्तवस्त्रां मातङ्गीं भूषिताङ्गीं मधुमदमुदितां चित्रकोद्भासिफालां लमित्यादि पञ्चपूजां कुर्यात्। अथ स्तोत्रम् ॐ सौभाग्यलक्ष्मीः सौन्दर्यनिधिः समरसप्रिया सर्वकल्याणनिलया सर्वेशी सर्वमङ्गला सर्ववश्यकरी सर्वमङ्गलदायिनी सर्वविद्यादानदक्षा सङ्गीतोपनिषत्प्रिया सर्वभूतहृदावासा सर्वगीर्वाणपूजिता समृद्धा सङ्गमुदिता सर्वलोकैकसंश्रया सप्तकोटिमहामन्त्रस्वरूपा सर्वसाक्षिणी सर्वाङ्गसुन्दरी सर्वगता सत्यस्वरूपिणी समा समयसंवेद्या समयज्ञा सदाशिवा सङ्गीतरसिका सर्वकलामयसुखप्रिया चन्दनालेपदिग्धाङ्गी सच्चिदानन्दरूपिणी कदम्बवाटीनिलया कमलाकान्तसेविता कटाक्षोत्पन्नकन्दर्पा कटाक्षितमहेश्वरा कल्याणी कमलासेव्या कल्याणाचलवासिनी कान्ता कन्दर्पजननी करुणारससागरा कलिदोषहरा काम्या कामदा कामवर्धिनी कदम्बकलिकोत्तंसा कदम्बकुसुमप्रिया कदम्बमूलरसिका कामाक्षी कमलानना कम्बुकण्ठी कलालापा कमलासनपूजिता कात्यायनी केलिपरा कमलाक्षसहोदरी कमलाक्षी कलारूपा कोकाकारकुचद्वया कोकिला रावा कुमारजननी शिवा सर्वज्ञसन्ततोन्मत्ता सर्वैश्वर्यप्रदायिनी सुधा प्रिया सुराराध्या सुकेशी सुरसुन्दरी शोभना सुभदा शुद्धा शुद्धचित्तैकवासिनी वेदवेद्या वेदमयी विद्याधरगणार्चिता वेदान्तसारा विश्वेशी विश्वरूपा विरूपिणी विरूपाक्षप्रिया विद्या विन्ध्याचलनिवासिनी वीणावादविनोदज्ञा वीणागानविशारदा वीणावती बिन्दुरूपा ब्रह्माणि ब्रह्मरूपिणी पार्वती परमाचिन्त्या पराशक्तिः परात्परा परानन्दा परेशानी परविद्या परापरा भक्तप्रिया भक्तिगम्या भक्तानां परमागतिः भव्या भवप्रिया बीरुर्भवसागरतारिणी भयग्नि भावुका भव्या भामिनी भक्तपालिनी भेदशून्या भेदहन्त्री भावना मुनिभाविता माया महेश्वरी मान्या मातङ्गी मलयालया
महनीया मदोन्मत्ता मन्त्रिणी मन्त्रनायिका महानन्दा मनोगम्या मतङ्गकुलमण्डना मनोज्ञा मानिनी माध्वी सिन्धुमध्यकृतालया मधुप्रीता नीलकचा माध्वी रसमदालसा पूर्णचन्द्रा भवदना पूर्णा पुण्यफलप्रदा पुलोमजाचिता पूज्या पुरुषार्थप्रदायिनी नारायणी नादरूपा नादब्रह्मस्वरूपिणी नित्या नवनवाकारा नित्यानन्दा निराकुला निटिलाक्षप्रिया नेत्री नीलेन्दीवरलोचना तमालकोमलाकारा तरुणी तनुमध्यमा तटित्पिसङ्गवसना तटित्कोटिसमद्युतिः मधुरा मङ्गला मेध्या मधुपानप्रिया सखी चित्कला चारुवदना सुखरूपा सुखप्रदा कूटस्था कौलिनी कूर्मपीठस्थकुटिलालका शान्ता शान्तिमती शान्तिः श्यामला श्यामलाकृतिः शङ्खिनी शङ्करी शैवी शङ्खकुण्डलमण्डिता कुन्ददन्ता कोमलाङ्गी कुमारी कुलयोगिनी निगर्भयोगिनी सेव्या निरन्तररतिप्रिया शिवदूती शिवकरी जटिला जगदाश्रया शाम्भवी योगिनिलया परचैतन्यरूपिणी दहराकाशनिलया दण्डिनी परिपूजिता सम्पत्करी गजारूढा सान्द्रानन्दा सुरेश्वरी चम्पकोद्भासितकचा चन्द्रशेखरवल्लभा चारुरूपा चारुदती चन्द्रिका शम्भुमोहिनी विमला विदुषी वाणी कमला कमलासना करुणापूर्णहृदया कामेशी कम्बुकन्धरा राजराजेश्वरी राजमातङ्गी राजवल्लभा सचिवा सचिवेशानी सचिवत्वप्रदायिनी पञ्चबाणार्चिता बाला पञ्चमी परदेवता उमा महेश्वरी गौरी सङ्गीतज्ञा सरस्वती कविप्रिया काव्यकला कलौ सिद्धिप्रदायिनी ललिता मन्त्रिणी रम्या ललिता राज्यपालिनी ललिता सेवनपरा ललिताग्नवसंवदा ललिता कार्यचतुरा ललिता भक्तपालिनी ललितार्थासनारूढा लावण्यरससेवधिः रञ्जनी लालितसुखा लसच्चूलीवरान्विता रागिनी रमणी रामा रतिरतिसुखप्रदा भोगदा भोग्यदा भूमिप्रदा भूषणशालिनी पुण्यलभ्या पुण्यकीर्तिः पुरन्दरपुरेश्वरी भूमानन्दा भूतिकरी क्लीङ्कारी क्लिन्नरूपिणी भानुमण्डलमध्यस्था भूमिनी भारती धृतिः नारायणार्चिता नाथा नादिनी नादरूपिणी पञ्चकोणस्थिता लक्ष्मीः पुराणी पुररूपिणी चक्रस्थिता चक्ररूपा चक्रिणी चक्रनायिका षट्चक्रमण्डलान्तस्था ब्रह्मचक्रनिवासिनी अन्तरभ्यर्चनप्रीता बहिरर्चनलोलुपा पञ्चाशत्पीठमध्यस्था मातृकावर्णरूपिणी महादेवी महाशक्तिः महामाया महामतिः महारूपा महादीप्तिः महालावण्यशालिनी माहेन्द्री मदिरादृप्ता मदिरा सिन्धुवासिनी मदिरामोदवदना मदिरापानमन्थरा दुरितग्नी दुःखहन्त्री दूती दूतरतिप्रिया वीरसेव्या विघ्नहरा योगिनी गणसेविता निजवीणारवानन्दनिमीलितविलोचना वज्रेश्वरी वस्यकरी सर्वचित्तविमोहिनी शबरी शम्बराराध्या शाम्बरी सामसंस्तुता त्रिपुरा मन्त्रजपिनी त्रिपुरार्चनतत्परा त्रिलोकेशी त्रयी माता त्रिमूर्तिस्त्रिदवेश्वरी ऐङ्कारी सर्वजननी सौकारी संविधीश्वरी बोधा बोधकरी बोध्या बुधाराध्या पुरातनी भण्डसोदरसंहर्त्री भण्डसैन्यविनाशिनी गेयचक्ररथारूढा गुरुमूर्तिकुलाङ्गना गान्धर्वशस्त्रमर्मग्ना गन्धर्वगणपूजिता जगन्माता जयकरी जननी जनदेवता शिवाराध्या शिवार्थाङ्गी सिञ्जन्मञ्जीरमण्डिता
सर्वात्मिका ऋषिकेशी सर्वपापविनाशिनी सर्वरोगहरा साध्या धर्मिणी धर्मरूपिणी आचारलभ्या स्वाचारखेचरी योनिरूपिणी पतिव्रता पासहन्त्री परमार्थस्वरूपिणी पंडिता परिवाराढ्या पाषण्डमतभञ्जनी श्रीकरी श्रीमती देवी बिन्दुनादस्वरूपिणी अपर्णा हिमवत्पुत्री दुर्गा दुर्गतिहारिणी व्यालोलशङ्खताटङ्का विलसद्गण्डपालिका सुधा मधुरसालापा सिन्धूरतिलकोज्ज्वला अलक्तका रक्तपादा नन्दनोद्यानवासिनी वासन्तकुसुमा पीडा वसन्तसमयप्रिया ध्याननिष्ठा ध्यानगम्या ध्येया ध्यानस्वरूपिणी दारिद्र्यहन्त्री दौर्भाग्यशमनी दानवान्तका तीर्थरूपा त्रिनयना तुरीया दोषवर्जिता मेधाप्रदायिनी मेध्या मेदिनी मदशालिनी मधुकैटभसंहर्त्री माधवी माधवप्रिया महिला महिमासारा सर्वाणी शर्मदायिनी रुद्राणी रुचिरा रौद्री रुक्मभूषणभूषिता अंबिका जगतां धात्री जटिनी धूर्जटिप्रिया सूक्ष्मस्वरूपिणी सौम्या सुरुचिः सुलभा शुभा विपञ्चीकलनिक्वान विमोहितजगत्त्रया भैरवप्रेमनिलया भैरवी भासुराकृतिः पुष्पिनी पुष्पनिलया पुण्यश्रवणकीर्तना कुरुकुल्ला कुण्डलिनी वागीसीनकुलेश्वरी वामकेशी गिरिसुता वार्ताली परिपूजिता वारुणी मदरक्ताक्षी वन्दारुवरदायिनी कटाक्षस्यन्दी करुणा कन्दर्पमदवर्धिनी दूर्वास्यामा दुष्टहन्त्री दुष्टग्रहविभेदिनी सर्वशत्रुक्षयकरी सर्वसम्पत्प्रवर्धिनी कबरीशोऽपि कल्हारा कलसिञ्जितमेखला मृणाली तुल्यदौर्वल्ली मृडानी मृत्युवर्जिता मृदुला मृत्युसंहर्ति मञ्जुला मञ्जुभाषिनी कर्पूरवीटी कबला कमनीयकपोलभूः कर्पूरक्षोददिग्धाङ्गी कर्त्री कारणवर्जिता अनादिनिधना धात्री धात्री धरकुलोद्भवा स्तोत्रप्रिया स्तुतिमयी मोहिनी मोहहारिणी जीवरूपा जीवकारी जीवन्मुक्तिप्रदायिनी भद्रपीठस्थिता भद्रा भद्रदा भर्गभामिनी भगानन्दा भगमयी भगलिङ्गा भगेश्वरी मत्तमातङ्गगमना मातङ्गकुलमञ्जरी राजहंसगति राज्ञी राजराजसमर्चिता भवानी भावनी काली दक्षिणा दक्षकन्यका हव्यवाहो हविर्भोक्त्री हारिणी दुःखहारिणी संसारतारिणी सौम्या सर्वेशी समरप्रिया स्वप्नवती जागरिणी सुषुप्ता विश्वरूपिणी तैजसी प्रज्ञकलना चेतना चेतनावती चिन्मात्रा चिद्घना चेत्या चिच्छाया चित्स्वरूपिणी निवृत्तिरूपिणी शान्तिः प्रतिष्ठा नित्यरूपिणी विद्यारूपा शान्त्यातीता कला पंचकरूपिणी ह्रींकारी ह्रीमती हृद्या ह्रीच्छाया हरिवाहना मूलप्रकृतिरव्यक्ता व्यक्ता व्यक्तविनोदिनी यज्ञरूपा यज्ञभोक्त्री यज्ञांगी यज्ञरूपिणी दीक्षिता क्षमना क्षामा क्षितिः क्षान्तिः श्रुतिः स्मृतिः एकानेका कामकला कल्या कालस्वरूपिणी दक्षा दाक्षायिनी दीक्षा दक्ष यज्ञविनाशिनी गायत्री गगनाकारा गीर्देवी गरुडासना सावित्री सकलाध्यक्षा ब्रह्माणी ब्राह्मणप्रिया जगन्नाथा जगन्मूर्तिः जगन्मृत्युनिवारिणी दृग्रूपा दृश्यनिलया दृष्ट्री मन्त्री चिरन्तनी विज्ञात्री विपुला वेद्या वृद्धा वर्षीयसीमहि आर्या कुहरणी गुह्या गौरी गौतमपूजिता नन्दिनी नलिनी नित्या नीतिर्नय विशारदा गता गतज्ञा गन्धर्वी गिरिजा गर्वनाशिनी प्रियव्रता प्रमा प्राणा प्रमाणज्ञा प्रियं वदा
అశరీరా శరీరస్థా నామరూపా వివర్జితా వర్ణాశ్రమ విభాగజ్ఞ వర్ణాశ్రమ వివర్జిత నిత్యముక్త నిత్యతృప్త నిర్లేప నిరవగ్రహ ఇచ్చా జ్ఞాన క్రియాశక్తి ఇందిరా బంధురాకృతి మనోరథప్రద ముఖ్య మానిని మానవర్జిత నీరాగ నిరహంకార నిన్నాస నిరుపప్లవ విచిత్ర చిత్ర చారిత్ర నిష్కళ నిగమాలయ బ్రహ్మ విద్యా బ్రహ్మనాడి బంధహంత్రి బలిప్రియ సులక్షణ లక్షణజ్ఞ సుందర భ్రూలతాంచిత సుమిత్ర మాలిని సీమా ముద్రిని ముద్రికాంచిత రజస్వల రమ్యమూర్తిర్జయ జన్మ వివర్జిత పద్మాలయ పద్మపీఠ పద్మిని పద్మవర్ణిని విశ్వంభర విశ్వగర్భ విశ్వేసి విశ్వతోముఖి అద్వితీయ సహస్రాక్షి విరాట్ రూప విమోచని సూత్రరూపా శాస్త్రకరీ శాస్త్రజ్ఞ శాస్త్రధారిణి వేద విద్వేద కృద్వేద్య విత్తజ్ఞ విత్తశాలిని విశద వైష్ణవి బ్రాహ్మి వైరించి వాక్ప్రదాయిని వ్యాఖ్యాత్రి వామనావృద్ధి విశ్వనాథ విశారద ముద్రేశ్వరి ముండమాల కాళీ కంకాల రూపిణి మహేశ్వర ప్రీతికరి మహేశ్వర పతివ్రత బ్రహ్మాండమాలిని బుద్ధ్య మతంగముని పూజిత ఈశ్వరీ చండికా చండీ నియంత్రి నియమస్థిత సర్వాంతర్యామిని సేవ్య సంతతి సంతతి ప్రదా తమాల పల్లవ శ్యామ తామ్రోష్టి తాండవ ప్రియ నాట్యలాస్యకరీ రంభ నటరాజ ప్రియాంగణ అనంగ రూపానంగ శ్రీరనంగేసి వసుంధర సామ్రాజ్యదాయిని సిద్ధ సిద్ధేసి సిద్ధిదాయిని సిద్ధమాత సిద్ధపూజ్య సిద్ధార్థ వసుదాయిని భక్తిమత్కల్పలతిక భక్తిదా భక్తవత్సల పంచశక్త్యర్చిత పద పరమాత్మస్వరూపిణి అజ్ఞానతిమిరజ్యోత్స్న నిత్యాహ్లాద నిరంజన ముగ్ధ ముగ్ధస్మిత మైత్రి ముగ్ధకేసి మధుప్రియ కళాపిని కామకళా కామకేలి కళావతి అఖండ నిరహంకార ప్రధాన పురుషేశ్వరి రహ పూజ్య రహ కేలి రహ స్తుత్య హరప్రియ శరణ్య గహన గుహ్య గుహాంతస్థ గుహప్రసూః స్వయం సంవేద్య స్వప్రకాశ స్వాత్మస్థ స్వర్గదాయిని నిష్ప్రపంచ నిరాధార నిత్య నిత్యస్వరూపిణి నిర్మద నర్తకి కీర్తి నిష్కామ నిష్కళాకళ అష్టమూర్తిరమోఘోమ నంద్యాదిగణ పూజిత యంత్రరూప తంత్రరూప మంత్రరూప మనోన్మణి శివకామేశ్వరీ దేవి చిద్రూప చిత్తరంగిణి చిత్స్వరూప చిత్ప్రకాశ చిన్మూర్తిశ్చిన్మయీ చితిః మూర్ఖదూర మోహహంత్రి ముఖ్య క్రోడముఖీ సఖీ జ్ఞానజ్ఞాతృజ్ఞేయ రూప వ్యోమాకార విలాసిని విమర్శరూపిణి వస్య విధానజ్ఞ విజృంభిత కేతకీ కుసుమాపీడ కస్తూరి తిలకోజ్వల మృగ్య మృగాక్షీరసిక మృగనాభిసుగంధిని యక్షకద్దమలిప్తాంగి యక్షిణి యక్షపూజిత లసన్మాణిక్యకటక కేయూరోజ్వలదోర్లత సింధూర రాజత్సీమంత శుభ్రువల్లి సునాసిక కైవల్యద కాంతిమతి కఠోర కుచమండల తలోదరి తమోహంత్రి త్రయస్త్రింశత్సురాత్మిక స్వయంభూ కుసుమామోద స్వయంభూ కుసుమప్రియ స్వాధ్యాయిని సుకారాధ్య వీరశ్రీర్వీరపూజిత ద్రావిణి విద్రుమా భోష్టి వేగిని విష్ణువల్లభ हाला मदाल सद्वाणी लोला लीलावती रतिः लोपामुद्राचित लक्ष्मी रहल्या परिपूजिता आ ब्रह्मकीटजननी कैलासगिरिवासिनी निधीश्वरी निरातंका निष्कलंका जगन्मयी आदिलक्ष्मी अनन्तश्रीरच्युता तत्त्वरूपिणी नामजात्यादिरहिता नरनारायणार्चिता गुह्योपनिषदुद्गीता लक्ष्मीवाणी निषेविता मतंगवरदा सिद्धा महायोगेश्वरेश्वरी गुरुः गुरुप्रिया कुलाराध्या कुलसंकेतपालिनी चिच्चन्द्रमण्डलान्तस्था चिदाकाशस्वरूपिणी
अनङ्गसहस्रतत्त्वज्ञ नानाविधरसप्रिया निर्मला निरवध्याङ्गी नीतिज्ञा नीतिरूपिणी व्यापिनी विबुधश्रेष्ठा कुलशैलकुमारिका विष्णुप्रसूर्वीरमाता नानामणिविराजिता नायिका नगरी संस्था नित्यतुष्टा नितम्बिनी पंचब्रह्ममयी प्राची ब्रह्मात्मैक्यस्वरूपिणी सर्वोपनिषदुद्गीता सर्वानुग्रहकारिणी पवित्रा पावना पूता परमात्मस्वरूपिणी सूर्यन्दुवह्निनयना सूर्यमण्डलमध्यगा गायत्री गात्ररहिता सुगुणागुणवर्जिता रक्षाकरी रम्यरूपा सात्विका सत्त्वदायिनी विश्वातीता व्योमरूपा सदाचल जपप्रिया आत्मभूरजिता जिष्णुरजा स्वाहा स्वता सुधा नन्दिता शेषभुवना नाम संकीर्तनप्रिया गुरुमूर्तिर्गुरुमयी गुरुपादार्चनप्रिया गोब्राह्मणात्मिका गुर्वी नीलकण्ठी निरामया मानवी मन्त्रजननी महाभैरवपूजिता नित्योत्सवा नित्यपुष्टा श्यामा यौवनशालिनी महनीया महामूर्ति महती सौख्यसन्ततिः पूर्णोदरी अविद्धात्री गणाराध्या गणेश्वरी गायना गर्वरहिता स्वेदबिन्दुलसन्मुखी तुङ्गस्तनी तुलाशून्या कन्या कमलवासिनी शृङ्गारिणी श्रीः श्रीविद्या श्रीप्रदा श्रीनिवासिनी त्रैलोक्यसुन्दरी बाला त्रैलोक्यजननी सुधीः पञ्चक्लेशहरा पाशधारिणी पशुमोचनी पाषण्डहन्त्री पापग्नि पार्थिव श्रीकरी धृतिः निरपाया दुरापाया सुलभा शोभनाकृतिः महाबला भगवती भवरोगनिवारिणी भैरवाष्टकसंसेव्या ब्रह्मादिपरिवारिता वामादिशक्तिसहिता वारुणी मदविह्वला वरिष्ठावस्यदावस्या भक्तार्तिदमना शिवा वैराग्यजननी ज्ञानदायिनी ज्ञानविग्रहा सर्वदोषविनिर्मुक्ता शङ्करार्थशरीरिणी सर्वेश्वरप्रियतमा स्वयं ज्योतिस्वरूपिणी क्षीरसागरमध्यस्था महाभुजगसायिनी कामधेनुर्भुहर्गर्भा योगनिद्रायुगन्धरा महेन्द्रोपेन्द्रजननी मातङ्गकुलसम्भवा मतङ्गजातिसम्पूज्या मतङ्गकुलदेवता गुह्यविद्यावस्य विद्या सिद्धविद्या शिवङ्गना सुमङ्गला रत्नगर्भा सूर्यमाता सुधासना खड्गमण्डलसम्पूज्या सालग्रामनिवासिनी दुर्जया दुष्टदमना दुर्निरीक्ष्या दुरत्यया शङ्खचक्रगदाहस्ता विष्णुशक्तिविमोहिनी योगमाता योगगम्या योगनिष्ठा सुधास्रवा समाधिनिष्ठैः संवेद्या सर्वभेदविवर्जिता साधारणा सरोजाक्षी सर्वज्ञा सर्वसाक्षिणी महाशक्तिर्महाधारा महामङ्गलदेवता कलौ कृतावतरणा कलिकल्मषनाशिनी सर्वदा सर्वजननी निरीसा सर्वतोमुखी सुगूढा सर्वतो भद्रा सुस्थिता स्थाणुवल्लभा चराचर जगद्रूपा चातना चातनाकृतिः महेश्वर प्राणनाडी महाभैरवमोहिनी मंजुला यौवनोन्मत्ता महापातकनाशिनी महानुभावा माहेन्द्री महामरकतप्रभा सर्वशक्त्यासना शक्तिर्निराभासा निरिन्द्रिया समस्तदेवतामूर्तिः समस्तसमयार्चिता सुवर्चला वियन्मूर्तिः पुष्कला नित्यपुष्पिनी नीलोत्पलदलश्यामा महाप्रलयसाक्षिणी संकल्पसिद्धा संगीतरसिकरसदायिनी अभिन्ना ब्रह्मजननी कालक्रमविवर्जिता अजपाजाड्यरहिता प्रसन्ना भगवत्प्रिया इंदिरा जगती कंदा सच्चिदानन्दकन्दली श्रीचक्रनिलया देवी श्रीविद्या श्रीप्रदायिनी इति सौभाग्यलक्ष्मी कल्पतान्तर्गते लक्ष्मीनारायण संवादे
अष्टसप्ततितमे खण्डे श्रीश्यामलासहस्रनामस्तोत्रम् सम्पूर्णम्।